धरती तपे उदघणा र तपे, चंदलो र तपे आकाश। इण तीनां रे बीच में धणी म्हारा नखत बना रो प्रकाश। धरती तपे उदघणा तपे, चंदो तपे आकाश। इण तीनां रे बीच में नखत रो प्रकाश। धरती और आभे रे बीच में एक ही नाम रो रणुकारो लागे, वा नखत सिद्ध बना। आज ही कलयुग में अरे धोरा री धरती में नखत बना ऐसी लीला है। हाँ, कोई कला रो शुमार नहीं। अरे बगसऊ गांव में नखत बना री धाम। अरे कानाराम जी नायक बना री सेवा करे। और सजना, बगसऊ धाम रा ऐसा ऐसा परचा है। और एक परचो बगसऊ गांव में सरुणनाथ जी फौजी, वांरी धर्मपत्नी ने किसी प्रकार बना जीवनदान दियो। तो बगसऊ धाम री महिमा है, जेड़ी आवे जेड़ी थने। हर सिंवरूं ए देवी ए शारदा ए। हर निवण करूं रे नखते सरई। बक्सऊ गांव में शरणनाथ जी फौजी, जेठानाथ जी रा लड़का, वांरी धर्मपत्नी ने देखो, एरू खा गयो, विसवर लड़ गयो। सुबह री टेम अर घर में झाड़ू फूस करता और झाड़ू फूस करता ने वो घर में एक पाणी निकलण वाळो नाळो राख्योड़ो, बी नाळे रे मायने काळिंदर सर्प बड़ियोड़ो बैठो। तो शरणनाथ जी धर्मपत्नी नाळे कने कर कचरो बुहारता, अर बी नाळे रे कने हाथ गियो, अर बो हेंग रात रो अड़ीकतो तकियो बैठो, के कोई नेड़ो भिड़े तो। अब जोगां नो जोग, शरणनाथ जी धर्मपत्नी झाड़ू फूस करता हाथ बी पाइप रे कने कर गियो। अर सर्प बटीड़ दे गियो। तो सुबह रो टाइम सर्प ने देख्यो, अर मायो जीव घबरावण लाग्यो के ओ कांई सर्प काळिंदर है। तो सजना, नगद बना रे नाव री तांती बांधे कठे लावे, बक्सऊ गांव में नगद बना री धाम, धाम पर लावे। और कांई के? अरे श्रवण नाथ जी मन में विचारे, अरे बीरा लावे रे नगद बना री। सर्प खा गयो और हेंगां रे हे थोड़ा हो गया। 100 रुपया श्रीमान प्रेमनाथ जी सिद्ध बना रे परिचय में भेंट दिया, बना मनोकामना पूरी करे, धन भंडार भरे। बोले धुणे रे श्याम की। प्रेम सदना हेंग गधा होच में पड़ गया के सुबह रो टेम एरू खा गयो, अर अब काई उपाय करां? कोई के डॉक्टर ले चालां, और कोई के बीकानेर ले चालां, पीबीएम में। हाँ, तरह तरह रा होच विचार करे। पण श्रवणनाथ जी मन में विचार करियो के नगद बना हूं कलयुग में बना हूं मोटी कोई अस्पताल है, कोई डॉक्टर है। आपणे गांव में नगद बना री धाम है, और अनेक पर्चा है। एरू खायोड़े तो नख मूं मेल काढे इतो टेम लागे। तो श्रवणनाथ जी आपरी धर्मपत्नी ने बना री धाम पर लावे, बक्सऊ गांव में, और कानाराम जी पुजारी बना री बठे सेवा करे। प्रेमी सजना, कानाराम जी देखर बोल्या, काई हुयो नाथ जी? के भगतां, होयो को वायो, सुबह रो टेम एरू खा गयो। अर प्राण बचावे तो नगद बना ही बचावे। अर थे बना ने अरदास करो नी। बीकानेर जावां, अस्पताल जावां तो लाखों रुपया रो खर्चो हो जाए। अर सिद्धि पुरुषां री तो भभूति ही काम काढे। तो कानाराम जी के भाई म्हारी अरज करिया काई हुई? अरज तो थे करो। वो तो आखो भभूति धणी रो ऑर्डर है। अर मने बोलावड़ी है, आयोड़े ने देवणे री। बा आखो भभूति दे देऊं। साय करणा तो धुणे रो धणी है, म्हारे काई हाथ में। तो श्रवणनाथ जी बना ने के बना, के है के गऊ ब्राह्मण और किन्या कळपे नी जणा आधे हेले हाजर हो। तो बना, आ किन्या है, अर थारी धाम आगे तो बावे हेलो सुणो। तो कानाराम जी काई बना ने अरदास करे, हाथ जोड़, ओ धणिया घर विनती कर, आखो कुछ देवे, काई के। हे कानाराम जी, अरज करो सदा, अरे लाखी लाखी म्हारे भभूति री बना ने अरदास करी के बना, म्हारे कने कईं धन कोनी, थारे नाम री अगरबत्ती करूं, सुबह शाम घंटी बजाऊं, अर अगरबत्ती री सेवा करियोड़े री लाज राख दे। 100 रुपया श्रीमान मूलाराम जी नालिया नया गांव। बना रे परचे में भेंट, बना मनोकामना पूरी करे, धन भंडार भरे। बोले धुणे रे श्याम की। अर बना ने नमस्कार कर, आखो भभूती उठाया और तांती बणाई, सात गांठां दे नगद बना भभूता श्री निरंजन बाबे रो नाम लियो और नमस्कार कर श्रवणनाथ जी धर्मपत्नी रे पग रे बांधे के बना, म्हारे कोई हाथ को मेल को लागो है नी। ई तांती री लाज राखणी है। इण थारे नाम री मर्यादा को रे। तो तांती बांधी और झाड़ो लगायो, आखो आसका दे दीनी। और कियो के अगर थारा फूल कमाई साची है तो नगद बना कांटो भागे जितनी भीड़ को होण देनी। बना जरूर थारो हेलो सुणे। तो सजना, श्रवणनाथ जी बना ने के बना, थारा गुण को बोलूं नी। और थारा के अरदास है के रोटियां रो मेल बिगड़न मत दे, ने है जी रहण दे। अरे थारी रे धाम आगे अरज करूं बना। अरे थारी रे धाम आगे अरज करूं सीता। हरी पत्नी री जान बचावो यो सोलंकी राजा। अरज धणी मारी सुण लीजो। प्रेमी सज्जना, श्रवणनाथ जी अर पूरो कुटुंब कबीलो बना के अरदास करे, बना थारी धाम के अर्ज करूं, अर नैना नैना टाबर है बना। 100 रुपया दिनेश जी भाणु नया गांव। बना रे परचे में भेंट, बना मनोकामना पूरी करें, धन भंडार भरे। बोले धुणे रे श्याम की। ए बना, थारे आगे हाथ जोड़ विनती है के मारे नैना टाबर है। अर धणी थारी धाम आगे आया, अर जाचो जमा दी बना, जान बचा दे। 100 रुपया श्रीमान लादो राम जी गांव अमरसर। बना रे जागण में भेंट, बना मनोकामना पूरी करें, धन भंडार भरे। बोले धुणे रे श्याम की। हे धणी, लाज राखणी और जान बचाणी थारे हाथ में है, तो थारा आगे अरदास कर सकां, हाथ जोड़ विनती कर सकां। तो सज्जना के निवण करियो सब कुछ हुवे। और नगद बना के फरियाद करी। अर कानाराम जी भाई अर्ज करी के बना, मैं तो तांती बांध दी है, नाम थारो लेर, अब बी तांती री लाज राखो थारे हाथ में। तो नगद हेलो सामने, आज श्रवणनाथ जी धर्मपत्नी री बना जान बचाई। एड़ो सर्प खाधो हो जब श्रवणनाथ जी धर्मपत्नी शरीर में रूमा फूट गया। तो कानाराम जी बना री भभूति ले अर बा रूमा रे माथे लगावे अर नगद बना री कृपा हुई। 2 दिन रे मायने वे रूमा धुमा सब गायब हो गया और एकदम रड़ी रेट हुई। तो नगद री ऐसी ऐसी कला। तो श्रवणनाथ जी बना ने कियो, बना, थारा जिंदगी भर गुण को भूलूं नी। आज मारी पत्नी री लाज राखी, जान बचाई। तो कानाराम जी श्रवणनाथ जी ने कहे के थाने घणी कई बोलावण को दूं नी, थां हुवे जिसो 100 रुपया रो प्रसाद कर दिया, पण भाव राख्या, भाव गुण मती भूलिया। बना तो भाव रा भूखा है, भगवान तो प्रेम रो भूखो है। तो सज्जना एक फेरी पड़ावे कठे, निज धाम चारणियां रे जलम भोम री। कानाराम जी के गांव चारणियां री फेरी लगा मीरा। अरे जावो नखत बना री। कानाराम जी पुजारी बोलिया, सोमनाथ जी, आखरी नगत बना बीरा गुणमती बोलिया ना, अर चारणियाळी जूनी धाम चारणियाळी बठे री फेरी लगा दिया। जाओ, थारी मनोकामना पूरी हुई, अर नगत बना अन्न रा भंडार भरी, कई कमी पूरण दे। तो सोमनाथ जी सीता रे नाम री फेरी लगावणे जावे चारणियाळे, फेरी लगाई, अर नगत बना रे आपरे तन मन ऊं इसो साध करियो और बक्सू धाम रे मायने नगत बना सोमनाथ जी री धर्मपत्नी ने जीवदान दियो। 2016 में, 2016 रे मायने नगत बना ऐसो परचो दियो बक्सू धाम में। बोले नखत बना की, बाबूदास दादे की, निरंजन बाबे की।